रावलपिंडी मां अवां खे ख़बर ॾींदा हलूं त आर्मी चीफ जनरल आसिम मुनीर चयो है त रियासत खां सवाइ कंहिं बि इदारे या गिरोह तरफ़ ताक़त जो इस्तेमाल ऐं हथियारबंद कार्रवाई क़बूल करण जोॻो नाहे ऐं ख़ासि तौरु अक़लियतनि ऐं कमज़ोर तबक़नि ख़िलाफ़ अदम बर्दाश्त ऐं इंतहा पसंद जे रवैये जी गुंजाइश नाहे। ISPR मूजिबि आर्मी चीफ जनरल आसिम मुनीर सां आलमनि ऐं मज़हबी अॻुवान मुलाक़ात कई। इन दौरान गॾियल तौर ते इंतहा पसंद दहशतगर्दी ऐं फ़िरक़ावारियत जी मज़म्मत कई है। इन मौक़े ते आर्मी चीफ मुनीर आसिफ चयो त बिना कंहिं मज़हबी सूबे या कंहिं ॿिए फ़िरक़े जे पाकिस्तान तमामु पाकिस्तानियुनि जो आहे। रियासत खां सवाइ कंहिं बि इदारे या गिरोह जो ताक़त जो इस्तेमाल ऐं हथियार बंद कार्रवाई नाक़ाबिले क़बूल आहे। ISPR जो चवणु आहे त आलमनि ऐं मज़हबी अॻुवान मुल्क में रवादारी अमन लाइ रियासत कोशिशुनि ऐं सिक्योरिटी फोर्सिस जी अणथक काविशनि लाइ पंहिंजो भरपूर हिमायत जारी रखण जो अज़म वरचाईंदे चयो आहे त इस्लाम अमन ऐं भाईचारे जो मज़हब आहे। कुझु अनासरनि जे मज़हब जे रद्द कयल तशवीशूं सिर्फ़ संदसि ज़ाती मुफ़ादनि लाइ आहे, जंहिंजो इस्लामी तालीम सां को वास्तो न आहे। मज़ीद ख़बरनि ऐं तफ़सीलात लाइ विज़िट कयो असांजी वेबसाइट www.awamiNewsHD.com ऐं ॾिसंदा रहो अवामी न्यूज़ HD।